शाह जे रिसाले में ख़ुशि आमदीद सभिनी ॿुधंदड़नि खे सिक भरियो सलाम। अर्ज़ु आहे कि असांजे चैनल खे लाइक करियो, सब्सक्राइब करियो, पंहिंजे दोस्तनि खे शेयर करियो, असांखे कॉमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा। शुक्रिया। मड़ी मुंद ॾे आहियूं साहेड़ियूं सहजां, हल सफ़र कत मिन नार हारी मोट हितां, संग सरातल मुस्तक़ीम जो अथई तां अॻियां, से केची नींदो कयां तुंहिंजो नीअं नफ़ाक़सी, जॾों कन फेकूं चई न्यो आरियाणी अरवाह, अंग अॻहीं लिखियो मुंहिंजो मेसा काव, मन तलब शयन वजद तो अला शाह, अञा उन हदीस जो मूं आसरो आ, पुन्हूं जे पैगाम तां मुंहिंजो मौत मुबाह, सरतियूं दुआ कजा त मेड़ाऊं मूं थिए, सभु सियाही आहे आरी ॼामरी, कॾहिं पसे कान का रही लालन लालाई, दोद दिल तां दूर करे कर साजन सफ़ाई, मनला शेख लहू फशियख शैतान इन रा ऊंधाई, हूअ जा हली हेकली सा गैरब घुमाई, भला शेख मन यमशी फहा अल तरीक अहिड़ी ओवाई, तिंहिं री तवाई कोड़ियन थिएं केतरियूं, भनी था पिरीं साथियुनि संड हथनि में, लेड़नि जो लतीफ़ चए मूंखे मंझ न ॾीं, हो त पुन्हूं था नी असूंवी जो आजको, पिण था पलाणिन ओठी उॼ उॿाघरा, पह पारेसियूं पाण में ॾेर ॾहाई ॾियनि, हो त पुन्हूं था नी ॿारोची ॿोली कयो, दोक दहलिया जत गोरा हलन न गस में, चौसाल ई न चलणा थी तंग निहारे तत, सोधे इन्हीअ सैयद चए पोइ पंचारी परत, अन अड़ांगी पंध जे का नेशन पोइ निरत, ससुई वॾी सत जा अहिड़ी पर पंध करे, हीअ कयो हाय थी पाण हणी सर पाहीनी, लधाई लतीफ़ चए जो जतन जी जाइ, शुक्र बार संदाए साथाणी साथ मड़ी।